रिकॉर्डिंग स्टूडियो नवगछिया। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल काजल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। कैसे सुतैलू कैसे रहल तू जागल, कैसे सुतैलू कैसे रहल तू जागल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल सखी काजल सखी काजल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। विकास मटियार कला सीतामढ़ी मटियार कला सीतामढ़ी। दिया बाबू ताहा के घुंघटा हटा के दिले बारू होठबा चुसाइल। बनलू तू सहावर जिस्म के पहावर दिले बा पियाबा घुसाई पियाबा घुसाई। सब कुछ बोला दाग कैसे बाही लागल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। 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 विकास मटियार कला सीतामढ़ी मटियार कला सीतामढ़ी। भुजला लिया तब तनियो न महाने दिले बागरदा उड़ाई। भटला लिया तब तनियो न माने दिले बागरदा उड़ाई। मरले बा ऐसन जगह चोट बड़ा लागल। ससुरा के बात सखी कहले बा काजल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल। कैसे सुतैलू कैसे रहल तू जागल। आइलू ह ससुराबा से कह सखी काजल।